सगत शबीर फलो धरती टीवी न्यूज़ फैजगंज। हिन ट्रांसमिशन लाइ असां सां ताउन कयो आहे आपकी तरह सॉलिड अमरीली स्टील्स। आराम का है नाम डायमंड सुप्रीम फोम। नो कैडबरी डिलाइट सिर्फ 10 रुपए में। दिल खटो डिलाइट सा। टाइगर एनर्जी बिस्किट्स, एनर्जी भरे डोज हर रोज। पाल मेजबान, सच्चे मेजबान जी सच्ची सुनियार। लॉन्ग लास्टिंग मजबूती, पावर सीमेंट, मजबूती चट्टानों जैसी। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स, डॉक्टर लेन सदर हैदराबाद। बनो एक दूसरे के खैर ख्वाह, खैर नल जा और खैर नल आ। ASF सिटी कराची, हमारा इंतखाब। राब्ता कीजिए स्टार मार्केटिंग प्राइवेट लिमिटेड, अलरोफ मक्का सिटी, द रियल मार्केटिंग। मोबाइल 0313 3011 958। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां आहियां ज़ुल्फ़कार अबड़ो। नज़र विझंदासीं हिन वक़्त जी हेडलाइंस ते। हिन हेडलाइन न्यूज़ लाइ असां सां ताउन कयो आहे आपकी तरह सॉलिड अमरीली स्टील्स। सिंध समेत सॼे मुल्क में अॼु बचाव जो ॾियारो क़ौमी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। 1965 वारी जंग जे शहीदनि ऐं गाज़ियुनि खे डेटा पेश करण लाइ टिनी हथियारबंद फ़ौजुनि पारां मुख़्तलिफ़ तक़रीबूं जारी। ISPR योम दिफ़ा जे मौक़े ते हर घड़ी तयार कामरान ऐं हम जे उनवान सां नओं गीत जारी करे चयो। DG ISPR जो चवणु आहे त शहीद संदन हीरो आहिनि, हू वतन जे दिफ़ा करणु ॼाणींदा। ये ज़मीन पर्वत दश्तो दरिया हो धरती हर धड़कन अपनी है इस मिट्टी से बांधी। अगर तैयार कामरान है हम, जैसे हो हालात शाहमान है हम। अगर तैयार कामरान है हम, जैसे हो हालात शाहमान है हम। कराची में मज़ार क़ाइद ते गार्ड जी तब्दीली वारी पुरकार तकरीब। हवाई फौज जे चुस्त दस्ते एज़ाज़ी गार्ड या फर्ज़ संभाले वरिता। फर्ज़ संभालींदड़ जथे में 3 औरतुनि समेत 44 कैडेट शामिल। वाइस एयर मार्शल शकील गज़नफर ख़ासि महिमानो। 55 साल अॻु अॼोके ॾींहं ते दुश्मननि जा इरादा मिटीअ में मिलाए छॾिया हुआ।
6 सेप्टेम्बर 1965 वारो जज़्बो अॼु बि दिलनि में मौजूदु आहे। असां हाणे मुआशी ख़ुशहाली वारे रस्ते ते हलूं पिया, पर दुश्मन असांजी अंदरूनी इस्तेहकाम खे नुक़सान पहुचाइण में रुधल आहे। वचन कयूं था त मुल्क जी सलामती ऐं बहितरी लाइ किरदारु अदा कंदा रहंदासीं। सदर आरिफ अलीअ जो बचाव जे ॾियारे जे मौक़े ते पैगाम। वज़ीर आज़म इमरान ख़ान पंहिंजे पैगाम में चयो आहे त 6 सेप्टेम्बर ते पंहिंजे शहीदनि ऐं गाज़ियुनि खे सलाम पेश कयूं था। 55 साल अॼोके ॾींहं ते पाकिस्तानी फ़ौज साबित कयो त हर क़ीमत ते मुल्क जे दिफ़ा लाइ तयारु आहे। पाकिस्तान अमुन जो अलमबरदार आहे, उनखे असांजी कमज़ोरी न सम्झो वञे। ईंदड़ नसुलनि खे ख़ुशहाली लाइ गॾिजी कमु करण जी ज़रूरत आहे। वज़ीर आज़म पारां कराची जा मसइला हल करण लाइ 1100 अरब रुपयनि जे पैकेज जो ऐलान। मंसूबनि ते अमल लाइ PCIC कमेटी क़ाइम। काबीना डिवीज़न कराची पैकेज जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। वज़ीर आज़म इमरान ख़ान जो चवणु आहे त वफ़ाक़ ऐं सिंध हुकूमत गॾिजी पैकेज तरतीब ॾिनो आहे। शहर में पीअण जे पाणी, नेकाले निज़ाम, सॉलिड वेस्ट, रोड ऐं ट्रांसपोर्ट जा मसइला हल कया वेंदा। सर्कुलर रेलवे खे बहाल कयो वेंदो। के पोइ रिथा जो 1 हिस्सो वफ़ाक़ ऐं 1 हिस्सो सिंध हुकूमत मुकमिल कंदी। समूरा मसइला मुस्तक़िल तौर हल करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। कराची पैकेज लाइ वफ़ाक़ रुगो 300 अरब ॾींदो। 800 अरब रुपयनि जा मनसूबा सूबाई हुकूमत मुकमिल कंदी। सिंध हलंदड़ साल तारीख़ी बरसातुनि खे मुंहुं ॾिनो आहे। गॾिजी कमु कंदासीं त राजधानी वारे शहर जा मसइला हल थी वेंदा। सुप्रीम कोर्ट में पयल कराची जा पैसा वापसि कया वञनि। पीपुल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो माड़ीपुर जे बरसात सटियल इलाइक़नि जे दौरे दौरान कारकुननि खे खिताब। घोटकी में महर बिरादरी विच में पग वारे मामले ते शिकतान जारी। गौर पैलेस में थियल कट में महर बिरादरी जी हिक धुर पारां अली गौर खान महर खे चीफ सरदार जी पग बदिराई वई। कट में राजा खान महर, GDA जो MNA गौस बख्श महर, शहरयार महर ऐं ॿियनि शिरकत कई। अली गौर महर जो चवणु आहे त हू राज खे पंहिंजो औलाद सम्झे थो, बिरादरी खे गॾु खणी हलंदो। सिंध ऐं बलोचिस्तान जी मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जे सरदारनि चीफ सरदार मोहम्मद बख्श महर जी हिमायत जो ऐलान करे छॾियो। मीर मंज़ूर पंवर, सरदार ख़ालिद लुंड ऐं सरदार तेगो ख़ान तेगानी समेत ॿियनि चयो आहे त पग सरदार मोहम्मद बख्श महर जो हक़ आहे। अली गौर महर पारां कब्ज़े जी कोशिश सां नुक़सान रसंदो। रिश्तेदारी वारे मामले खे पग सां सलाह ॾियणु दुरुस्त अमल न आहे। ऐं बरसाती पाणी सबब मलीर नदीअ में हिकु भेरो ॿीहर चाड़ अचे वियो। कोरंगी काज़वे ट्रैफिक लाइ बंदि, शहरी तकलीफ़ुनि में वर चढ़ियल। ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं हेडलाइंस। वॾी ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट dharti.tv.tv ऐं ॾिसंदा रहो धरती TV न्यूज़। हिन ट्रांसमिशन लाइ असां सां ताउन कयो आहे आपकी तरह सॉलिड अमरीली स्टील्स। हराम का है नाम, डायमंड सुप्रीम फो। नो कैडबरी डिलाइट सिर्फ 10 रुपए में। दिल खटो डिलाइट सा। टाइगर एनर्जी बिस्किट्स, एनर्जी भरियो डोज हर रोज। पाल मेजबान, सच्चे मेजबान जी सच्ची सुन्यार। लॉन्ग लास्टिंग मजबूती, पावर सीमेंट, मजबूती चट्टानों जैसी। वकार बिल्डर्स एंड डेवलपर्स, डॉक्टर लेन सदर हैदराबाद। बनो एक दूसरे के खैर ख्वाह, खैर नल जा और खैर नल आ। ASF सिटी कराची,
हमारा इंतखाब। राब्ता कीजिए स्टार मार्केटिंग प्राइवेट लिमिटेड, Alrove, Makkah City. The real marketing. Mobile 0313 3011 958. वेलकम बैक व्यूअर्स। बिल्कुल तव्हां बि जेको आहे फैज़गंज मां शहीद जे ख़ानदान जी जेका ॻाल्हि ॿोल आहे उहा ॿुधी त उन्हनि जो जेको ख़ानदान आहे अॼु बि फ़ख़ुरु महसूसु करे थो। जीअं भाउ ॻाल्हि कई त उन्हनि खे अञा बि जेको आहे इहो दिलि में आहे त असांजा ॿिया जवान बि जेके आहिनि मुल्क लाइ शहीद थियनि। अच्छा सर, आपसे भी जैसे जी आर बलोच साहब ने बहुत तफसीलन बात की, हम बात करते हैं आलमी ज़मीर की, आलमी शऊर की, लेकिन जो इस तरह के मामला आते हैं स्पेशली जो कश्मीर में हो रहा है तो वो आलमी ज़मीर भी पता नहीं कहाँ चला जाता है, आलमी शऊर भी, वो जो इंसानी हुकूक की बातें, मीडिया की आज़ादी, लेकिन वो बहुत कम सुनाई दे रही है। हमने देखा सलामती काउंसिल का इजलास तो हुआ लेकिन जो ज्वाइंट एक बयान जारी होता है वो भी ना हो पाया। अब हम देख रहे हैं कि 27 तारीख को यूनाइटेड नेशन का असेंबली का इजलास होने जा रहा है, उसमें हम उम्मीद लगा के बैठे। OIC का भी रोल डिस्कस हम कर लेते हैं, लेकिन आलमी ज़मीर आपको कहाँ पर खड़ा नजर आता है जब कश्मीर का इशू होता है? बलोच साहब ने जो बातें की है मैं सब बातों से इत्तफाक करता हूँ, बड़ी प्यारी बातें की है, लेकिन ऐसे मौके पे जहाँ उनकी अपनी कठपुतली महबूबा मुफ्ती को उन्होंने अरेस्ट किया, उमर अब्दुल्ला को अरेस्ट किया, बाकी जो उनकी जो कठपुतली थी सबको अरेस्ट किए, उसको भी छोड़िए। इंडिया की जो सबसे बड़ी जमात है कांग्रेस, उनके सरबराह को उन्होंने अपने कोर्ट में रोक दिया है। तो ये बात तो अभी दुनिया को बताने की जरूरत नहीं है, क्योंकि अगर वो कश्मीर में इतनी अच्छे हालात है तो वो अपनी अपोजिशन को जाने दे, पाकिस्तान को दूर की बात है। अब आप आलमी ज़मीर की बात करें, आलमी ज़मीर को झंझोड़ने के लिए मैं जो थोड़ी देर पहले मैंने जिक्र किया है कि हमारी खारजा पॉलिसी, देखिए हमारा आपका दीन इस्लाम हमें क्या दर्ज देते हैं, जुल्म को देखो तो ताकत से रोको, नहीं तो जबान से रखो, आखिरी दर्जा है दिल में बुरा रखो। हम तो इस वक्त दिल में बुरा रखो, इंडिया ने बड़ा गलत किया। ये एहसास नहीं है कि 1 महीने से ज्यादा हो गया 80 लाख कश्मीरी दुनिया की सबसे बड़ी जेल में है। किस तरह जैसा ने बताया 4800 लोग इंजर्ड का मतलब क्या? ये तो बड़ा आसान अल्फाज है इंजर्ड, भाई वो गोली से है बेचारे के, क्या जो ऑपरेशन की जरूरत है इसका मतलब गोलियों से उनको जख्मी किए। और ये वो लोग हैं जो 4800 सही बता रहे हैं कि जो अस्पताल पहुंच चुके हैं, जो वहां लाशें पड़ी है, जो घरों के अंदर लोग दफना रहे हैं, वो तो बात नहीं आ रहे। अब आलमी ज़मीर को झंझोड़ने के लिए तो फिर हम खुश हो गए कि सिक्योरिटी काउंसिल का इजलास हो, पूरा पाकिस्तान की मीडिया सर पे उठा लिया कि पाकिस्तान का बड़ा कमाल। अच्छा, हम भी थोड़ी देर के लिए खुश हो गए, ठीक है ये तो बड़ी फोरम में होना चाहिए। उनकी प्रेस कॉन्फ्रेंस, प्रेस रिलीज, ज्वाइंट इसके स्टेटमेंट तक नहीं आए। वो भाई अंदर क्या डिस्कस हो हमें तो वो भी नहीं पता। अच्छा, उसके बाद हम खुश हो रहे हैं हमारे डिप्टी स्पीकर ने बड़ा कमाल कर दिए, मालदीव में ये कहा, हमारे फलाने सेनेटर ने बड़े कमाल किए। ओ भाई ये कौन किसको बेवकूफ बना रहे हैं बातों से? इन बातों से कश्मीरी जो 80 लाख वहां पे यरगमाल है, जेलों में बंद है, उनके लिए तो कुछ नहीं हो रहा। तो सवाल ये है, मैं दोबारा रिपीट करूंगा, मैं दरख्वास्त करूंगा पाकिस्तान की हुकूमत से कि खुदारा यह ड्रामाबाजी बंद करें और ये यहूदियों वाली स्टाइल के वो सायरन बजा के ट्रैफिक भाई वो भी ये सारी बेवकूफाना हरकतें छोड़े, प्रैक्टिकल काम करें। प्रैक्टिकल काम क्या करें आप कश्मीरी आवाम के लिए, कश्मीर के लिए? ये तो वो बला है, ये तो वो दहशतगर्द है, आज मकबूजा है, कल आजाद है, परसों पाकिस्तान है। क्योंकि बात ये होता है ना, हमने कुछ छोड़ा ही नहीं है अपने खारजा पॉलिसी में, सिवाय बातें करने का हमने कुछ अमली तौर पे हमने कुछ नहीं किया। और फिर मैं ये सवाल कर रहा हूं कि इमरान खान साहब से, किस सोच के तहत उसने ये कहा कि मोदी अगर जीत जाए तो कश्मीर का मसला हल हो जाएगा? क्या ये पहले से प्री प्लान था? अमेरिकन सदर से मुलाकात के बाद मोदी के बारे में ये स्टेटमेंट और उसके बाद ये प्लान था आपका? अब मोदी आ गया, उसने तो इंतजार भी नहीं किया, उसने कहा 70 दिन में मैंने काम किए जो 70 साल में नहीं हो सका। सवाल ये है, मैं इस बार की इन सारी ताजियतों से, एहतजाजों से, इन चीजों से तो पाकिस्तानी आवाम, ठीक है हमारे भी प्रोग्राम में पीपल्स पार्टी का आज कराची में रैली है तो हम बिल्कुल उसमें भी शमूलियत करेंगे। ये इस वजह से कि एक भाई हम क्या कर सकते हैं, मैं और आप टीवी चैनल में अपना टाइम 2-4 घंटे दे रहे हो, ये मौजूद साहिबान बैठे हुए अपना टाइम यहाँ दे रहे हैं, हम टाइम, उसके अलावा हमारे हाथ में क्या है? हाथ में अगर है तो हुकूमत के हाथ में है। हुकूमत की खारजा पॉलिसी कहां मर गई है?
और हुकूमत के जो करोड़ों अरबों रुपए ये खारजा पॉलिसी पे खर्च कर रहे हैं, वो कहाँ गए उनके? और फिर प्राइम मिनिस्टर जो है ना वो जाके एहतजाज में शामिल हो रहे हो। भाई आपका काम वो धरना आपने किए 126 दिन का, ये काम नहीं है। आप जाए, सबसे पहले तो जाए, ठीक है चीन ने बड़ा साथ दिया है, बड़ा खुल के साथ दिया है, मैं कहता हूँ वाइड मुल्क है दुनिया का चीन जो उसने खुल के साथ दिया है। उसके अलावा ये अरबों के पीछे, और फिर उसके अलावा अमेरिका में, रूस में, दुनिया भर में आप जाए और उनको बता दें कि हमारे साथ क्या हो रहा है, कम से कम देखो। लेकिन उसके अलावा अगर हल ये नहीं है तो फिर आपको भी कुछ करना पड़ेगा। इन ड्रामाबाजी से अब कुछ नहीं होने वाला है। ये जाके वो बंदर वाला स्टाइल, इस टहनी पे छलांग मार, उस टहनी पे छलांग मार, वो लतीफा आपने सुना होगा, इन कामों से कश्मीर आजाद नहीं होने वाला है। आपको यानी वो तो कुर्बानी दे रहे कश्मीरी, वो तो यरगमाल बैठे हैं। बल्कि एक न्यूज में देख रहे थे कि बहुत सारे लोग जो है ना वो तो दुकानें जो अगर किसी इलाके में इजाजत है तो वो खोल भी नहीं रहे, बोला नहीं खोलेंगे आप। तो अब ये समझने कि वो बेचारे भूखे मर रहे हैं लेकिन वो अपनी दुकान कारोबार नहीं खोल रहे हैं, और वो हमारी तरफ देख रहे हैं। आप देख रहे हैं जो शहीद होते हैं वो पाकिस्तान के परचम में लपेट दो, उसको दफना रहिए। इससे बड़ी बात क्या है इनकी पाकिस्तान के साथ मोहब्बत का? और हम है कि हम कह रहे नहीं जी सायरन बजाओ, ट्रैफिक रोको, फलां करो। वो भाई खुदा का वास्ता है, ये बच्चों वाली हरकतें छोड़, प्रैक्टिकली कोई काम करो, आगे बढ़ो। और फिर आगे बढ़ने के लिए आपने पाकिस्तान को भी मुतहिद नहीं रखा, आपने पाकिस्तान के अपोजिशन को मुतहिद नहीं रखा। अभी चढ़ाई कर रहे हैं मौलाना फजल अहमद साहब अगले महीने, इस वजह से कि आप क्या कर रहे हो, आप इंडिया को तो आंखें दिखा नहीं सकते हो, पाकिस्तान की अपोजिशन में झूठे मुकदमात में आप फंसा रहे हो। झूठे मुकदमात में आसिफ अली जरदारी को आपने जेल में जो ना यरगमाल क्या कि वो बेचारा जो बीमार है, पूरे दुनिया के डॉक्टर बता रहे हैं कि उसकी हालत कंडीशन ये बता रहे हैं, आप उसको जेल में मरवाना चाह रहे हो। आप करके देख लें, आपने भुट्टो को भी शहीद किए, आपने बेनजीर को भी शहीद कराए, इंटरनेशनल एस्टेब्लिशमेंट के साथ मिलके आप ये भी करके देख लें। तो फिर उसके बाद गिला नहीं करना, उसके बाद उम्मीद नहीं रखना। लेकिन उसके बावजूद पीपल्स पार्टी की आज भी हमारी मीडिया न्यूज चली है, मीडिया जो साथी है हमारे उसमें किया है कि हम कश्मीरी भाइयों के साथ है, पाकिस्तान के साथ है। यानी इतना झूठे मुकदमे, प्रोपेगेंडा, खुद तो आपकी बस नहीं चल रही इंडिया के ऊपर, आप पाकिस्तानी अपोजिशन के ऊपर हाँ जरूर कर रहे हैं। मैं कानून का हवाला दे रहा हूं, आर्टिकल 25 कहता है कि इक्वल राइट्स, इक्वल आप ट्रीट करें। आर्टिकल 10 ये क्या कहते हैं? और फिर इस्लामाबाद हाई कोर्ट का ये फैसला है कि फैसिलिटीज दे आसिफ अली जरदारी को। आप क्या कर रहे हो? आप एक खातून, आपने अदी फरियाल को आपने किए, आपने बीबी मरियम को आपने बंद किए, आपका बस नहीं चल रहा है। मैं वो सियासी बातें वो नहीं करना चाह रहा हूं, उनकी तरफ जा रहा हूं, लेकिन इतना बताना चाह रहा हूं कि ये मौका नहीं है। मैं आपसे रिलीफ नहीं मांग रहा हूं, मुस्लिम लीग नून आपसे रिलीफ नहीं मांग रहा है। आप जो करो कानून के तहत करो और बराबर करो। आपके अंदर जो काली भेड़े बैठे हैं उसके साथ भी करो, लेकिन खुदा का वास्ता कुछ दिन तो हम ये नहीं कह रहे हैं कि आप छोड़ दो, मत छोड़ो, लेकिन कुछ दिन तो ये इंडिया का तलवार हमारे सर पर, उसके लिए तो आप कौम को मुत्तहिद करो। मैं कहता हूं ये इमरान खान इंटरनेशनल स्टेब्लिशमेंट का आदमी है, ये मोदी के बारे में जो अल्फाज थे, ये ट्रंप के साथ जो मुलाकात की, ये इंटरनेशनल, ये यहूदी लाबी का आदमी है, ये पाकिस्तान को टुकड़े करने चाह रहा है, ये इंडिया का साथ देने वाला। आप लिख ले ये टॉक शो में बताऊं कि ये आहिस्ता आहिस्ता ये जो बंदर की हरकतें ये कर रहे हैं, ये कुछ दिन बाद ये भी नहीं होगा। और इसी तरह हम मुंह देखते रहेंगे। मकबूजा कश्मीर तो इंडिया ने ले ली, आजाद कश्मीर में भी वो चढ़ाई कर लेगा और आहिस्ता आहिस्ता जाके पाकिस्तान के भी टुकड़े जो है ना वो करने पे वो तो ले। तो मैं समझूं कि इंटरनेशनल एस्टेब्लिशमेंट के साथ, यहूदी लाबी के साथ ये कठपुतली मिला हुआ है और पाकिस्तान का आशा न करना। अच्छा शेख साहब, अवां खां जेकॾहिं सम्झणु चाहियूं, साईं जो हिकिड़ो पॉलिटिकल व्यू आहे, अवां एम्बेसडर आहियो, पर असांजी जेको माज़ी थोरी घणी तारीख़ असां पढ़ी बि आहे, जेका असां ॿुधूं बि था, त जॾहिं ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहिब शिमला मुआहिदो करणु विया पिया त अपोज़िशन जा जेके अॻवान हुआ उन वक़्त में ज़हूर इलाही साहिब, उहे एयरपोर्ट ते उन्हनि खे छॾण जे लाइ आया, तव्हां वञो पिया शिमला मुआहिदो करणु। अॼु असां पंहिंजे मुल्क में बि उहा यूनिटी नज़र न पई अचे। वाक़ई हिकिड़े एहतिसाब जे नाले ते अपोज़िशन खे तव्हां गिरफ़्तार पिया कयो, वरी पोइ चयो पिया त अचो कश्मीर ईंदे, दुनिया खे त असीं चऊं पिया त असां सां गॾु बीहो, पर असांजे मुल्क जी अपोज़िशन जेका आहे उनखे खोड़ सारा ख़दशात आहिनि। त अवां वटि छा तजवीज़ूं हूंदियूं वेंदे वेंदे जेके अवां जो इहो बिल्कुलु सच आहे। ॾिसो दुनिया जी हिस्ट्री जॾहिं बि तव्हां जिते ॾिसो कहिड़ो बि रेवोल्यूशन आयो आहे, तव्हां ईरान जो ॾिसो या फ्रेंच ॾिसो, जेको बि रेवोल्यूशन आयो आहे उहो लीडरशिप सां आयो आहे, फौज सां न आयो आहे। फौज जो हिकिड़ो पंहिंजो किरदारु आहे ऐं फॉरेन ऑफिस जो ऐं ॿियनि इदारनि जो हिकिड़ो पंहिंजो किरदारु आहे, बट लीडरशिप इज़ वेरी इंपॉर्टेंट इन द कंट्री। त लीडरशिप ई लीड कंदी आहे सॼी जेकी शइ आहे, आइदर इट्स पार्लियामेंट या ॿियो हाउस आहे या जेको हाउस ऑफ कॉमन्स आहे या छा बि आहे, इन एनी फॉर्म द लीडरशिप ऑफ अ कंट्री लीड्स द नेशन, मेक्स द नेशन टू कम ऑन वन प्लेटफॉर्म एंड फाइट टुगेदर। जीअं मां चयो लीडरशिप इज़ अ वॉइस, चवण जो मक़सदु आहे उहा त इम्पोर्टेंस आहे, पर छा आहे त सां गॾोगॾु ॿिया जेके इदारा असांजे मुल्क जा आहिनि या ॿियनि मुल्कनि जा थींदा आहिनि, उहो साण हिकिड़ो पार्ट प्ले कंदा आहिनि। हाणे गल्फ में तव्हां वञो, देयर इज़ अ डिफरेंट काइंड ऑफ लीडरशिप।
मूंखे यादि आहे मां सऊदी अरेबिया में पोस्टेड हुयुसि त मूंखे हिकिड़े हुन जे तमामु वॾे मिनिस्टर मूंखे चयो चई मिस्टर शेख कैन यू टेल मी व्हाट काइंड ऑफ system is suitable for Pakistan. This is I'm talking of 80s. I told him democracy. He said no. मैंने कहा Your Highness, you tell me. Then he said that in our country democracy is not suited. We have one man show. We have a king. और असां पंहिंजो जेको आहे असांजो तो every country has its own system, but in Pakistan we cannot have one man show. इन्हीअ करे असांजो जेको हिते डाइवर्सिफाइड लीडरशिप तमामु ज़रूरी आहे, उन सां इदारा गॾिजी था हलनि. टुडे सिविलियन ऐं मिलिट्री आर ऑन वन पेज. इहा सुठी ॻाल्हि आहे. कॾहिं बि इहो न थियो आहे त कोल्ड वॉर का हुजे या ॿी शइ. अल्हम्दुलिल्लाह seems to be on one page. लीडरशिप हर क़िस्म जी आई आहे. ॾिसो अनफॉर्चुनेटली इन द लास्ट गवर्नमेंट वी डिड नॉट हैव अ फॉरेन मिनिस्टर फॉर 5-6 years. कभी के मुल्क में थियो त पाकिस्तान जो इंपॉर्टेंट कंट्री हो तव्हांजी फॉरेन मिनिस्टर कोन्हे को. वेयर इज द वॉइस ऑफ द फॉरेन ऑफिस देन? वेयर इज द वॉइस ऑफ योर फॉरेन पॉलिसी? वेयर इज द वॉइस ऑफ योर फॉरेन रिलेशंस? वेयर इज द वॉइस ऑफ योर, यू नो, दिस इज वी आर प्रोफेशनल डिप्लोमेट्स. वी नीड अ वॉइस. वी डिड नॉट हैव अ लीडर इन द फॉरेन ऑफिस इन द लास्ट गवर्नमेंट. ठीक है, Shah Mahmood Qureshi is doing very well, mashallah, जो भी है. It's different, you know, whatever the efforts he has said, but he had to do. टाइम असां घटि आहे, लेकिन तजवीज़ में वञणु चाहियो. तजवीज़ इहा आहे त उन में इहो थींदो त नाउ नंबर 1 असांजी जेकी डिप्लोमेसी आहे, whatever we are doing, we should put more oil, more effort in it. We should go to the countries. We should send a special envoys. We should send delegations. We should go and have a voice, a big voice and a big delegation in the OIC. शुक्र है अल्हम्दुलिल्लाह. फ्रांस जेको आहे, यूरोपियन यूनियन जेको आहे, उन्हनि सपोर्ट कयो आहे. There is a voice now, but Security Council जी meeting, in fact, we requested for emergency session, which was not accepted. This was a small meeting which was called at the request of China. An application Pakistan ji hui, and normally in such meetings, these statements are not issued. So normally it was not it was informal consultative group, and that's all. It was not the formal meeting of the Security Council. We should try the Security Council में जाऊँ. Look at Bhutto. I recall when he was attending the meeting of the Security Council, उसने पेपर फाड़ दिए थे ऐसे. हाँ बिल्कुल. And look at him. The point is that we need to have aggressive leadership. We need to have a compromise. We should take opposition into confidence. We should have one platform so that the people of Pakistan should feel that we all are one. And we are for Kashmiris. We are for Pakistan. We are for the people who gave life for the country. We should support our armed forces and make our institutions strong. Wow, tamam great. Thank you so much, Mandukhil Saab. Thank you so much, sir. तव्हां पंहिंजे क़ीमती वक़्त मां टाइम ॾिनो. अॼु असां योम दिफ़ा, योम कश्मीर, सिफ़ारतकारी मुख़्तलिफ़ रुहनि ते तमामु बहितरीन तव्हां सां ॻाल्हि थी. कुझु ॿिया महिमान बि आहिनि जेके साईअ खां पोइ असांखे जॉइन कंदा. हलूं था नंढड़ी साई जी तरफ़. साई खां पोइ जल्दी हाज़िर थियूं. बाहर से मजबूती तो सबको नजर आती है, मगर अंदर से कौन कितना मजबूत है वो वक्त के साथ पता चलता है. बुनियादें मजबूत ना हो तो किरदार मजबूत नहीं होता. हालात का मुकाबला करने की हिम्मत नहीं आती. आपकी तरह आपके घर को मजबूती से खड़े रहने की ताकत देता है अमरीली स्टील का सरिया. आपकी तरह सॉलिड अमरीली स्टील्स. चॉकलेट होंगे? हाँ, डिलाइट. अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. अॼुकल्ह पुट शादीअ खां पोइ पराया थी वेंदा आहिनि. ओ अम्मा, तू तो मुझी रानी आ. रानी. हाणे हिन घर में सिर्फ हिक ही रानी आहे. नो कैडबरी डिलाइट सिर्फ 10 रुपयनि में. दिल खटो डिलाइट सां. सच्ची मेज़बानी जो तोहफ़ो. हाणे मेज़बान जे 115 ग्राम पैक ते 5 रुपए ऐं मेज़बान जे 215 ग्राम पैक ते 10 रुपयनि जी धमाकेदार बचत. चॉकलेट होंगे? हाँ, डिलाइट. अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. अॼुकल्ह पुट शादीअ खां पोइ पराया थी वेंदा आहिनि. ओ अम्मा,
तू तो मुझी रानी आ रानी। हाणे हिन घर में सिर्फ हिक ही रानी आहे। नो कैडबरी डिलाइट सिर्फ 10 रुपयनि में। दिल खटो डिलाइट सां। वेलकम बैक व्यूवर्स। साईअ खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर तव्हांखे भलीकार चऊं था। योम दिफ़ा ऐं योम कश्मीर जे हवाले सां असांजी जेका ट्रांसमिशन आहे बिल्कुलु जारी आहे। कुझु नवां महिमान असांखे जॉइन करे चुका आहिनि, उन्हनि जो इंट्रोडक्शन पिणु कराईंदा हलंदासीं। जी अच्छा, ज़ैन अंसारी साहब, सरदार ज़ैन अंसारी कंहिं बि तारीफ़ जा मोहताज न आहिनि। सीनियर अॻवान आहिनि नवाज़ लीग जा ऐं सियासत में काफ़ी सरगर्म रहिया आहिनि। हिन वक़्तु जेका मुल्क जी जेके हालतूं आहिनि ऐं क़ौमी ॿधी जे हवाले सां जेके ॻाल्हियूं थियनि पियूं, योम दिफ़ा असीं मल्हायूं पिया, उहो उन ते बि ज़रूरु साईं सां असीं ॻाल्हाइणु चाहींदासीं। ऐं उन सां गॾु मेजर रिटायर्ड आहिनि शेख नदीम साहब। सर आपका बहुत शुक्रिया अंसारी साहब, अवां जी तमामु घणी महिरबानी। GR बलोच साहब असां सां सुबुह खां वठी गॾु आहिनि ऐं असीं ॻाल्हि ॿोल कयूं पिया फॉरेन पॉलिसी ते ऐं जेका मौजूदा मुल्क जी सूरत हाल आहे उन ते असांजी ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो जारी आहे। अंसारी साहब, अवां खां जेकॾहिं ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो शुरू कयूं, असां त अॼु त मल्हाईंदा योम दिफ़ा 6 सितंबर 1965 वारी जंग, पर ही बार बार उनखे वरजाइण जो इहो बि आहे ईंदड़ नस्लनि खे असीं ॿुधाए सघूं त केतिरियूं कुर्बानियूं ॾेई असीं हिते पहुता आहियूं। पर जेका हिन वक़्तु मुल्क जी सूरत हाल आहे, स्पेशली जेको कश्मीर वारो मसइलो हले थिए पियो, उन करे ही कश्मीरियुनि जे नाव सां ही हिन साल असां हिन ॾिहाड़े खे मल्हायूं। पर केतिरी अहमियत पिया ॾिसो अवां हिन ॾिहाड़े जी ऐं क़ौमी ॿधी जो जेको मुज़ाहिरो 1965 में असां कयोसीं, फ़ौज सां गॾिजी जेका असांजी क़ौम बि गॾु विढ़ी हुई, अॼु उन ॿधी जी केतिरी ज़रूरत आहे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तव्हां 2 सवाल गॾु करे वियो जी। 1965 में जेका जंग हुई ऐं जेको अवाम फ़ौज सां गॾु बीठो हुयो ऐं इंडिया जेको आहे इंटरनेशनल बाउंड्रीज़ खे ख़तमु करे पाकिस्तान जी बाउंड्रीज़ में अचे, त इहो सियालकोट जो सेक्टर हो ऐं इंडिया जे जनरल चयो त असां नाश्तो जेको आहे वञी लाहौर में कंदासीं। लेकिन मां सलाम थो कयां नौजवाननि खे, फ़ौजनि खे, उतां जे अवाम खे जो लठ खणी बि अॻिते हुन ख़बर न त हलियूं तोपूं लठियूं कुहाड़ियूं बंदूक सां पिया वञी वेठा। जज़्बो जंगियूं हमेशह हथियार सां न विढ़ियूं, जज़्बे सां विढ़ियूं आहिनि। हाणे उन पंजाब खे हिन मूंखे ॾिसूं था त अवाम ॿधल आहे फ़ौज सां आहे, ख़ुशूसन सिंध, छाकाणि जो सिंध हमेशह जमूरियत पसंदि रही आहे, इंसान दोस्त रही आहे। असां नंढा हूंदा हुआसीं, यादि आहे भलो साहब त पोइ कमु पीउ मां जो न कंदा हुआसीं, चवंदा त कश्मीर ईअं आज़ादु कंदी पर अफ़सोस सां चवणो पवे थो त चवंदा त हम सिर जो जवाबु पथर सां ॾींदासीं, अञा उहो पथर सां नज़र नथो अचे। उहो किथे हलाए पथर, आसमान में हलाए, विच आसमान ज़मीन विच में थो लॻे। ॿियो छॾियो, असांजो मुल्क आहे इस्लामी जमहूरियत पाकिस्तान, इस्लाम जे नाले सां ठहियो ऐं रमज़ान में ठहियो, लैलतुल क़द्र जे राति 27 ते ठहियो ऐं असां 72 साल खां वठी इस्लाम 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 कंदा अचूं था। पर अफ़सोस आहे त कॾहिं मुस्लमान ईअं न थींदा आहिनि त मुस्लमान उते मरनि, उन्हनि जूं सिसियूं कटियूं वञनि, उनजे नियाणियुनि सां ज़्यादती कई वञे, नंढनि ॿारनि खे मारियो वञे। अॼु 33 ॾींहुं आहे जो कर्फ्यू जी हालत में उड़ाइनि था। असांजो पथर त लाॻा थिया, पर मामा खे वज़ाहत कंदो हलां, शायदि दोस्त मूंसां हिकिड़ी न बि कनि त इहो जेको 370 जो जेको शक हुई आइन में, या त जनवरी फरवरी में उनखे ख़तमु करण जा इरादा थी विया ऐं उन खां बाद में हुननि अमेरिका सां बि ॻाल्हायो, अमेरिका बि हुन सां एग्री कई। हाणे अमेरिका जो एॾो वॾो मुल्क कूड़ ॻाल्हाए त न असांखे ख़बर न आहे ऐं उनजी स्टेट वारे खे न ख़बर आहे, असांखे उन्हनि मोकिलियो आहे। ऐं असांजी हालत इहा आहे, गवर्नमेंट जी हालत इहा आहे त मुल्कनि खे एम्बेसडरनि खे या उतां जो जेको वज़ीर ख़ारजा ट्वीट पिया कयूं ऐं इंडिया 44 मुल्कनि जो दौरो करे चुको, हुनजो वज़ीर ख़ारजा 44 मुल्कनि जो दौरो कयो आहे ऐं उन्हनि मुल्कनि खे पाण सां
ख़मख़्याल बनायो आहे। हिते हालत आहे त को नंढड़ी स्टेट आहे, घर बंजी वई, नोट ॿधी अचनि था, उन सां ख़ुशिया न था पुॼनि। हालत इहा आहे त सऊदीअ जो आयो आहे बादशाह, उनजी ड्राइविंग थी थिए, उन्हनि खे पुछा, हाणे त पुछनि ई कोन था, उहो त अमेरिका सां गॾु बीठा आहिनि। मां सम्झां थो त 65 खां वधीक जज़्बो हिन वटि अवाम में आर्मी सां गॾु विढ़ंदा। ऐं मां जिते बि वियो आहियां त मां इहा कोशिशि कई आहे पंहिंजी बिरादरी खे, बिरादरी विढ़ंदियूं न, उते बि गुजरात गुजर हा बाबा वड़ो हिते बि 65 जी जंग में पीस ऐं पागार रहमतुल्लाह अलैह फुट फोर्स हुनजो थियो ऐं उहो विढ़ियो ऐं हले थो वञी। तव्हांखे त पाकिस्तान जो झंडो हुनखे कोन ॾिनो, जिते वञनि पिया फतेह पिया कनि त तजरक जो फाड़े अजरक जो झंडो कढाईंदो। इंडिया चए थो हीअ आहिनि छा, हीअ कहिड़ी फौज आहे? पोइ हुन चयो त जेल मां माण्हू कढिया अथऊं, जेल क्रिमिनल आहिनि, जेल मां फांसी घाट मां माण्हू खोलिया अथऊं, हीअ कनि हालां जहिड़ी ॻाल्हि कान्हे। अॼु बि असां में जज़्बो आहे, पर अॻिते जज़्बो घटि था ॾिसूं, ग़ुलामी आहे। ऐं ग़ुलाम केतिरे ते रहिबदासीं? उहो असांजे चवण जे करे वीचारा हुन चयो पाकिस्तान असांजी सपोर्ट कंदो, पाकिस्तान जी सपोर्ट तव्हांखे ख़बर आहे त छा पई थिए हुननि सां, ऐं हू मरी विया। मां गवर्नमेंट खे ख़ुशूसन वज़ीर आज़म पाकिस्तान खे सिलेक्टेड वज़ीर आज़म न सिलेक्टेड आहे, उनखे अॼु जे मौक़े ते सॉरी टू से असां जेकॾहिं सियासत मां अपील नथो कयां। सही भला हिकिड़ो माण्हू मियार हुजे कोन, असां हुनखे मियार कयूं वेठा आहियूं। हिकिड़ो बकरार हुजे कोन, असां हुनखे बकरार कयूं। माफ़ कयो, ईअं त हो त वज़ीर आज़म त हुनखे बकरार चइबो न, बेदार चइबो न। त असां हिन सिलेक्टेड वज़ीर आज़म खे तव्हांजे तवसुत सां अर्ज़ु कंदासीं त मुस्लमान न माराए, मुस्लमान आहिनि, असांजा भाइर आहिनि, ऐं असांजे करे हू अज़ाब में अताब में जी हू असां सां नथा मिलनि, सही आहे, हुननि जी ख़ुदि इरादियत आहे। पर जेकॾहिं हू असां सां मिलनि था, पाकिस्तान थियनि था, त बि असां हुनखे वेलकम कंदासीं। पर बींग ए मुस्लमान, बींग ए ह्यूमन, जो उन सां ज़्यादतियूं थियूं थियनि त तव्हांजो पत्थर मूव करे समझ में। सही, ॾाढो ज़बरदस्त। सर मेजर असां सां गॾु मौजूदु आहिनि मेजर शेख नदीम साहब, त उन्हनि जी तरफ हलंदासीं पाण। आपसे ज़रूर मैं ये जानना चाहूँगी, क्योंकि आप इस फील्ड में रहे, आपका ये तजुर्बा जो है आप हमसे ज़रूर शेयर करें, कैसे जज्बा आया कि नहीं मुझे इसी फील्ड में जाना है और मेजर और कैप्टन बनना है? देखिए, पाकिस्तान के अंदर बीइंग मुसलमान, ये जैसे अंसारी साहब ने बताया कि ये मुल्क इस्लाम के नाम पे हासिल किया गया, तो ये एक इस्लामी रियासत है और इसकी हिफाजतों का, इसकी जो सरहदों की हिफाजत वो हमारा फ़र्ज़ है। तो ज़ाहिर है कि हर नौजवान के दिल में ये तमन्ना होती है कि वो शहादत का जज्बा हासिल करे और इसी जज्बे के तहत वो अपने कैरियर का चुनाव करता है। तो मेरे साथ मेरे जितने भी दोस्त यार थे और भी हम जिस तरह से साथी थे, रिश्तेदार थे, सबका यही मौका होता है कि जी हम कोई अच्छा प्रोफेशन इख्तियार करें। तो इसमें दीन और दुनिया दोनों थी, तो मैंने ये अपने और बहुत सारे दोस्तों के साथ इसका चुनाव किया। ज़ाहिर है उसका एक तरीक़ाकार होता है, सिलेक्शन में कुछ लोग कामयाब हो जाते हैं, कुछ रह जाते हैं। अल्लाह के करम से मैं इसमें कामयाब हुआ और मुझे ये मौका मिला और मैंने कारगिल की जंग में भी शिरकत की और मैं वहाँ रहा और इस जंग से मैं राज़ी होके वापस आया। तो ये जज्बा वही है जो हमारा अल्लाह की तरफ से हमें हुक्म है कि जहाद करें, अगर इस्लामी रियासत के ऊपर कोई ख़तरे की कोई बात हो तो। सही, और भी आपसे गुफ्तगू होगी माशाल्लाह। ॿिया मोज़िज़ महिमान बस असां गॾु ई मौजूदु आहिनि, पर चवंदा आहिनि त साही जेका आहे उहा पिणु ज़रूरी आहे। हलूं था नंढड़ी साई जी तरफ़, साई खां पोइ ट्रांसमिशन में हिकु दफ़ो ॿिए रवां खे भली कार कंदासीं। बाहर से मजबूती तो सबको नजर आती है, मगर अंदर से कौन कितना मजबूत है वो वक्त के साथ पता चलता है। बुनियादें मजबूत ना हो तो किरदार मजबूत नहीं होता, हालात का मुकाबला करने की हिम्मत नहीं आती। आपकी तरह आपके घर को मजबूती से खड़े रहने की ताकत देता है अमरीली स्टील का सरिया। आपकी तरह सॉलिड अमरीली स्टील्स। चॉकलेट लेंगे? हाँ, डिलाइट। अस्सलामुअलैकुम। वालेकुम सलाम। अॼुकल्ह पुट शादीअ खां पोइ पराया थी वेंदा आहिनि। ओ अम्मा, तू तो मुझी रानी आ, रानी। हाणे हिन घर में सिर्फ हिकु ई राणी आहे।
कैडबरी डिलाइट सिर्फ 10 रुपए में। दिल खटो डिलाइट सा। वेलकम बैक। साईं खां पोइ हिकु दफ़ो ॿियर तव्हांखे भलीकार ऐं बिल्कुलु मोज़िद शख़्सियतूं असां सां गॾु ई मौजूदु आहिनि। उन्हनि सां गुफ़्तगू जो सिलसिलो जारी रखंदासीं, पर ॿ लाइनूं आहिनि जेके ज़रूरु मां चवणु चाहींदमि, छाकाणि त हिकु रिटायर्ड मेजर बि असां सां गॾु मौजूदु आहे। अॼु योम दिफ़ा जो ॾियारो आहे, योम कश्मीर जेको आहे उहो बि पाण सेलिब्रेट कयूं पिया। हम तो सरों पे कफन बांध के मौत की तमन्ना करते हैं, हम तो सरों पे कफन बांध के मौत की तमन्ना करते हैं, जिंदगियों से प्यार करने वाले क्या खाक हमसे लड़ेंगे। अच्छा ही यूज जंग कदम खटे नहीं सके कर तहां जी कौम तवा से लड़े थिया। इहो हिकिड़ो सबक आहे जेको तव्हांखे सजन खां मिले पियो जंग। लिहाज़ा ॿियो जेको मां सोचींदो आहियां ऐं सम्झंदो आहियां ऐं चवंदो आहियां त ठीकु आहे, असां वी आर प्राउड ऑफ आवर न्यूक्लियर कैपेबिलिटी, वी आर प्राउड ऑफ आवर आर्म फोर्सिस जेके असां वटि अर्सनैल आहे, एयरफोर्स आहे, नेवी आहे, लेकिन मुंहिंजी नज़र में सभ खां वॾी फोर्स असांजो अवाम आहे। ऐं मां इहो तव्हांखे ॿुधाईंदो हलां त आई ऑल्सो हैड द प्रिविलेज ऑफ सर्विंग इन द आर्मी एज अ कैप्टन बिफोर आई मूव टू द सिविल सर्विस। ऐं मूंखे इहो बि फ़ख्रु आहे त मां कश्मीर में तक़रीबन साढा 3 साल लीपा वैली में बॉर्डर ते दुश्मन सां अख में अख मिलाए उते मतिलबु ड्यूटी ॾिनी आहे एज अ कमांडर। ऐं ॻाल्हि इनखे मां इन तरह जोड़ां थो त उहो जेको सोल्जर उते वेठो आहे, आई कैन फील दिस फीलिंग, जेको ट्रेंच में वेठो आहे, गन हथ में अथसि, तोप हथ में अथसि, जहाज़ आहे या टैंक आहे, हू कुझु बि कोन्हे जेकॾहिं उन्हनि जे पोयां तव्हां सभु न आहियो। जी, दिस इज़ द रियल फीलिंग आई एम टेलिंग यू। आई यूज़ टू फील, मां पंहिंजे पाण खे स्ट्रॉन्ग फील कंदो हुउसि त मूंखे ख़बर हुई त मुंहिंजा 22 करोड़ अवाम मुंहिंजे पोयां आहिनि, इवन एज अ सोल्जर। त उहा हक़ीक़त अॼु बि सच अथव। आई डोंट केयर अबाउट पॉलिटिक्स, उन लिहाज़ सां मुंहिंजो आहे बि कोन सब्जेक्ट, लेकिन अवाम खे बज़ाते ख़ुदि हिते प्लेटफॉर्म ते अचणो पवंदो, बज़ाते ख़ुदि हिकिड़े नैरेटिव जो हिसो बणणो पवंदो, छाकाणि जो असांजो नैरेटिव हक़ ते मदार आहे, असांजो नैरेटिव सच्चाई ते मदार आहे, असांजो नैरेटिव जेको क़ौमी नैरेटिव ऑन कश्मीर जेको आहे सो इंटरनेशनल लॉ ते आहे, आलमी इक़दारनि ते आहे, ऐं उन में तारीख़ तव्हां सां गॾु आहे। लिहाज़ा असांजो नैरेटिव एॾो मज़बूत नैरेटिव आहे जंहिंखे को रिफ्यूट नथो करे सघे उसूलनि ते। उन्हनि जो ॿी साइड जो कहिड़ो नैरेटिव आहे, जेनोसाइड जो नैरेटिव आहे, ज़ुल्म जो नैरेटिव आहे, नस्ल कशी जो नैरेटिव आहे। उन जॻह असां बीठा आहियूं जेके असां हक़ जी ॻाल्हि था कयूं, आज़ादी जी ॻाल्हि था कयूं, असां फंडामेंटल राइट्स जी ॻाल्हि पिया था कयूं, ऐं उहे फंडामेंटल राइट्स जेके दुनिया जी सभ खां एलीट जेका इंस्टीट्यूशन आहे यूएन उनखे अश्योर करायो आहे, हिकु दफ़ा न पर 7 रेज़ोल्यूशन आहिनि, 7 रेज़ोल्यूशन, ऐं अञा बि उहो हक़ जेको आहे सो कानूनी तरह सां यूएन जे डॉक्यूमेंट्स जे अंदरि पियो आहे। हाउ कैन दे डिनाय इट? लेकिन उन लाइ ज़रूरी आहे त पूरी कौम खे सीसा पिलाई दीवार बननी पड़ेगी, आपकी पूरी कौम को इकट्ठा होना पड़ेगा, चाहे असांजी हुकूमत जी बागडोर कंहिंजे हथ में आहे, दैट इज समथिंग इन रिस्पेक्ट। लेकिन अवाम छाकाणि जो हाणे जीअं पहिरियां बि चयो त मीडिया जो दौर आहे, दे टॉक टू ईच अदर, उहे सां ॻाल्हाइनि था तव्हांजे ज़रिए, मीडिया जे ज़रिए, सोशल मीडिया जे ज़रिए। त ऐं मां ॾिसां पियो त हिकिड़ो नेशनल नैरेटिव डेवलप थिए पियो थो, कोन्हे को त कोन पियो थिए, को माण्हू विरहाईंदल कोन्हनि। जीअं मां वरी पंहिंजे पाण खे रिपीट कंदुसि त तव्हां बलूचिस्तान खां वठी कश्मीर ते हलिया वञो, तव्हांखे हिकु आम आवाज़ मिलंदो त असां सभिनी खे कश्मीरी जेके हींअर ज़ुल्म जो शिकार आहिनि उन्हनि लाइ बीहणो आहे। ऐं ॿी सभ खां अहम ॻाल्हि जेका मां करणु चाहियां थो त जेकॾहिं असां अॼु न बीठा थी त असांजी ईंदड़ नस्लनि खे हिंदुस्तान जे ग़लबे जो करिणो पवंदो, मुंहुं ॾियणो पवंदो। डू वी वांट टू लिव अंडर स्लेवरी फॉर सेंचुरीज़ टू कम? डू वी वांट, असां चाहियूं था असांजा नस्ल जेके आहिनि से हिंदुस्तान जी या शिवसेना जे या RSS जे हुंडनि जी ब्लैकमेल में सॼे सॼण न रहनि? नो, वी हैव टू फाइट सो दैट इन करे त असांजी ईंदड़ नस्ल ऐं कश्मीरनि जो ईंदड़ नस्ल आज़ाद रहे, न सिर्फ फिजिकली लेकिन मेंटली, इमोशनली एंड इंटरनेशनली लॉ जे हिसाब सां बि। सो आई थिंक वी नीड टू
असां पंहिंजो पाण खे एज़ अ कॉम असांखे यूनाइट करिणो पवंदो, मुतहद करिणो पवंदो ऐं दुनिया खे ॿुधाइणो पवंदो त असां हम आवाज़ आहियूं, बिल्कुलु हिकु पेज हम ते सोच आहियूं। बिल्कुलु ॾाढो ज़बरदस्त ऐं तमामु ख़ूबसूरत लफ़्ज़ आहिनि त हिकु अगरि असां हिकु क़ौम हिकु मुतहद हूंदासीं त ॾाढो ज़बरदस्त हूंदो। अच्छा नसीबा मतिलबु असांजा फ़ौजी जवान जेके आहिनि उहे सरहदुनि ते बीह करे जंग विढ़ंदा आहिनि, पर असांजा जेके आम हिकिड़ो आवाम आहे, अगरि मां पंहिंजी ॻाल्हि कयां, असांजी सोसाइटी जी ॻाल्हि कयां त असां जंग ईअं विढ़ंदासीं बहितरीनु इंसान थी करे, असां पंहिंजी बहितरीनु तइलीम जेका आहे उन जी तरफ़ ध्यानु ॾींदासीं, या वरी असां इंसानियत जी तरफ़ सोचंदासीं, असां में फीलिंग्स हूंदियूं, जज़्बो हूंदो, असां पंहिंजी सोसाइटी खां स्टार्ट कंदासीं त इहा बि हिकु जंग आहे त असांखे पंहिंजे पाकिस्तान लाइ अहिड़े क़िस्म जी ख़िदमत करणी आहे। सो जेके शहीद नौजवान आहिनि, जीअं स्लोगन बि इहो ई आहे त अचो त हलूं शहीदनि जे घर, हलूं था घोटकी जी तरफ़, ऐं घोटकी में बि शहीदनि जो जेको घराणो आहे उते केतिरो जोश ऐं जज़्बो अॼु बि क़ाइमु आहे। अॼु बि उहे चवनि था त असां पंहिंजा ॿिया बि जवान शहीद कंदासीं हिन मुल्क लाइ, हिन मुल्क लाइ ॿियूं बि क़ुर्बानियूं ॾींदासीं, अचो त हलूं था घोटकी जी तरफ़। जी बिल्कुलु नाज़रीन, 6 सेप्टेम्बर योम दिफ़ा जो ॾियारो जेको आहे उहो मल्हायो वेंदो आहे शहीदनि जी यादि में। शहीदनि जी यादि में हिन लाइ मल्हायो वेंदो आहे त उहे शहीद जेके आहिनि पंहिंजे सरहदुनि जी हिफ़ाज़त कंदे कंदे पंहिंजे जानियुनि जो नज़रानो ॾेई छॾींदा आहिनि, ऐं जॾहिं उन्हनि जा लाश उन्हनि जे घरनि ते पहुचंदा आहिनि त उन्हनि जा वारिस उन्हनि लाशनि खे जेको आहे गले लाहींदा आहिनि, इन लाइ त उन्हनि पंहिंजे मुल्क जी हिफ़ाज़त कंदे कंदे जान जो नज़रानो ॾेई छॾियो। अपने वतन पे हमें नाज है, कुर्बानियों पे। जी नाज़रीन, जेको आहे ॻोठ सफ़दार खान ख्वावड़ जा रवासी ऐं शहीद लास्ट नाइक गुलज़ार अहमद ख्वावड़ जा जेके आहिनि उहे वारिस जेके आहिनि हिते मौजूदु आहिनि, जेके हिन वक़्तु बि जेके आहिनि इन ॻाल्हि में ख़ुशि आहिनि त हुन शहीद जेका पंहिंजी जान जो नज़रानो ॾिनो, उन नज़रानो जेको ॾिनो उहो पंहिंजे मुल्क ख़ातिर ॾिनो। ऐं शहीद गुलज़ार अहमद जो पुटु आहे जेको असां सां हिन वक़्तु मौजूदु आहे, उन सां असीं ॻाल्हाईंदासीं त उनजो छा चवणु आहे। अदा इहो ॿुधायो त अव्हांजे वालिद साहिब जी शहादत जेका आहे उहा किथे थी ऐं कॾहिं थी, ऐं अव्हां जेको आहे छा कंदा आहियो? असां फ़िलहाल ज़मीन जो कमु करूं था, अप्लाई करे आर्मी में, सुभाणे ट्रेनिंग जे लाइ वेंदासीं। वालिद साहिब 2006 या 7 में फोत थियो वाना ऑपरेशन में आर्मी में, लाश हवालदार हुयो आर्मी जे अंदरि। दुख थींदो आहे दिलि में, पर असां बि हाणे वालिद साहिब वारी आर्मी में अप्लाई कयो आहे, असां बि हाणे ट्रेनिंग कंदासीं, असांजी ड्यूटी जॉइन कई आहे। असां बिल्कुलु मुल्क जी ख़िदमत कंदासीं, वालिद साहिब जीअं कई असां बि कंदासीं। शहीद गुलज़ार अहमद ख्वावड़ जेको वाना ऑपरेशन में जेको आहे शहीद थी वियो, पर हिते जेको आहे हुनजे पुटु जो इहो चवणु आहे त मुंहिंजो बाबा जेकॾहिं पंहिंजे मुल्क लाइ जान कुर्बान करे वियो त हू बि जेको आहे हिकिड़ो जज़्बो रखे थो, ऐं हुनजो इहो चवणु आहे त आऊं आर्मी में जेको आहे इंटरव्यू ॾेई आयो आहियां ऐं जल्द जेको आहे उहो आर्मी में खजी वेंदो, ऐं हुनजो बि इहो जज़्बो आहे त पाकिस्तान जी हिफ़ाज़त कंदे कंदे जेकॾहिं जान बि कुर्बान थियणी पई या करणी पई त उन में बि जेको आहे घटिताई कोन कंदासीं। हिते जेको आहे हिकिड़ो नंढड़ो पुटु जेको आहे शहीद गुलज़ार अहमद साहिब जो जेको आहे मौजूदु आहे, उन सां असीं ॻाल्हाईंदासीं त उनजो छा चवणु आहे। पुटु इहो ॿुधायो त तव्हांजे वालिद साहिब खे जेको आहे शहीद थिए घणो अर्सो थियो आहे? जेको मुंहिंजे पीउ खे 13 साल थी चुका आहिनि, इन करे मां बि चाहियां थो त मां बि आर्मी में वेंदुमि। नाज़रीन, नंढो ॿार आहे पर जज़्बा जेके आहिनि उनजा तमामु वॾा आहिनि ऐं बुलंद आहिनि। उनजो इहो चवणु आहे त जेको आहे जीअं असांजे वालिद मोहतरम जेको आहे शहादत माणी वाना ऑपरेशन में, हिन नंढड़े जो बि जेको आहे इहो इरादो आहे त हू बि जेको आहे पाक फ़ौज में वञी करे जेको आहे पंहिंजी मुल्क जी हिफ़ाज़त लाइ जेको आहे सरहदनि ते वञी करे जेको आहे दुश्मन आहिनि उन्हनि सां वहाॾो अटकाइनि। हिते जेको आहे शहीद गुलज़ार अहमद ख्वावड़ जो भाउ असां सां मौजूदु आहे, उन सां असीं ॻाल्हाईंदासीं त उनजो छा चवणु। साईं इहो ॿुधायो त घणा उनखे ॿार हुआ ऐं जॾहिं हुनजो लाश हिते पहुतो हो त अव्हां जेको आहे उन महिल अव्हांजी जेको आहे उहो सदमो केतिरो हो, ऐं इहो बि ॿुधाइजो त ही नंढड़ा बि जेके आहिनि उहे जवान जेके आहिनि उहे तयारु आहिनि त असीं बि फ़ौज में वेंदासीं। उन्हनि जो वालिद त जेको आहे उहो शहीद थी चुको आहे, तंहिंजे बावजूदि उन्हनि जो जज़्बो आहे त असीं फ़ौज में वेंदासीं, मुल्क जी ख़िदमत कंदासीं। इन हवाले सां अव्हांजो चवणु छा आहे? असांजो भाउ जेको शहीद थियो 13 साल थिया आहिनि, उन वक़्तु जीअं त हिते पहुतो त असां पाण बेहोश थी विया, सफ़ा सुर हालात सफ़ा नाज़ुक थी विया, ॿार नंढड़ा, इन जे करे ॿारनि खे बि मथे सदमो अची वियो। हाणे इहे शयूं करे वेंदे था वञनि, असांजा पंहिंजा ई छोकिरा विया नी फ़ौज में।
मुंहिंजा 5 छोकिरो बि फ़ौज में वियो आहे इन जे करे जज़्बो जे आवाम जे करे मुल्क ख़ातिर जज़्बो जे करे ड्यूटी करनि था फ़ौज में जेको दुख थी वियो सो वियो गुज़री वियो उन बाद में शहीद थी वियो असांजी दिलि ख़ुशि बि थी पर ग़म ॾाढो थियो दुख ॾाढो थियो भाउ वॾो दुख ॾाढो थियो हाणे पियो थो जज़्बो हुयो त उहो फ़ौज में वियो त इहे ॿिनि जे करे वञणु चाहिनि था असां पाकिस्तान मुल्क जा आहियूं त मुल्क जे लाइ छो रोकियूं वञे त वञे रोकींदासीं न जी बिल्कुलु नाज़रीन जेको आहे जान जा नज़राना केतिरा बि ॾियणा पइजी वञनि केतिरियूं जानियूं कुर्बान थी वञनि पर जेकर दिफ़ा करिणो आहे त पंहिंजे मुल्क जो करिणो आहे त जेको आहे हर बच्चो जेको आहे उहो बि अॼु इहो थो चए त असीं जेको आहे फ़ौज में वञूं जीअं उन्हनि जो हिकिड़ो नौजवान गुज़ारे अहमद शहीद थियो आहे वो चवनि था असां पंहिंजी मुल्क जी हिफ़ाज़त कंदे कंदे जेकर शहीद थी था वञूं त का परवाह कोन्हे पर हिते जेको आहे असां सां मौजूदु आहिनि ज़िले घोटकी जा ज़िले रिपोर्टर फ़कीर मोहम्मद टावरी साहब असीं उन सां ॻाल्हाईंदासीं त हिन ज़िले में जेको आहे घणा जेके आहिनि उहे फ़ौजी जवान जेके आहिनि उहे जेके आहिनि कुर्बान थिया आहिनि पंहिंजी वतन जी ख़ातिर जेको सभ खां पहिरियां त मुंहिंजे ख्याल में जेको धरती टीवी क़दम खयो आहे तमामु बहितरीन क़दम आहे 6 सितंबर यौम दिफ़ा जे हवाले आपकी तरह सॉलिड अमरीली स्टील्स इन टाइम चेक लाइ असां सां ताउन कयो हो आपकी तरह सॉलिड अमरीली स्टील्स त घोटकी ज़िले जा मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि उन्हनि में तक़रीबन 100 खां वधीक अहिड़ा फ़ौजी जवान आहिनि जेके मुख़्तलिफ़ मागनि ते मुख़्तलिफ़ बॉर्डर ते उते शहीद थी चुका आहिनि ऐं काफ़ी अहिड़ा सारा केस बि साम्हूं आया आहिनि जिन्हनि जी डेथ बॉडी बि अञा ताईं न मिली सघी आहे जेको तमामु ॾुखंदड़ वाक़ो आहे लेकिन जेतिरे क़दुरु ॾिसिजे त जेकी सिंधी आवाम आहे सिंधी आवाम में हिमत बि आहे जुरत बि आहे जज़्बो ऐं जुनून बि आहे जहिड़े तरीक़े सां हिते घोटकी जे ॻोठ सोबदार खुआवड़ जे नौजवाननि जी तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं त उहे उनजो पीउ त शहीद थी चुको आहे पर उन सां गॾो गॾु उहे चाहिनि था त अञा असां बि फ़ौज में वेंदासीं फ़ौज में वञी करे असां बि कुर्बानी ॾियण लाइ तयारु आहियूं त अहिड़े तरीक़े सां मां सम्झां थो पूरी सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि ऐं ॻोठनि में मां सम्झां थो खोड़ सारा अहिड़ा माण्हू हूंदा खोड़ सारा अहिड़ा नौजवान हूंदा जेके पाकिस्तान जे मथां पंहिंजी धरती जे मथां सिर ॾियण लाइ जानियूं ॾियण लाइ बि तयारु आहिनि उन्हनि जो जेको जज़्बो आहे ॾिसण वटि आहे उन्हनि हमेशह जेको आहे मुल्क जी दिफ़ा जे लाइ अञा बि तयारु आहिनि अञा उन्हनि में वलवलो आहे जी बिल्कुलु नाज़रीन जेको आहे असांजे ज़िले रिपोर्टर जेको आहे फ़कीर मोहम्मद टावरी साहब जो मां ॻाल्हियूं ॿुधियूं उन्हनि जो इहो चवणु आहे त तक़रीबन 100 खां वधीक अहिड़ा फ़ौजी जवान जेके आहिनि बॉर्डरनि ते ऐं मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेको आहे दुश्मननि सां मुहाॾो अटकाईंदे जेको आहे उहे शहीद थी विया आहिनि पर जॾहिं को माण्हू कंहिं घर जो वाक़ियो थी वेंदो आहे त वरी जेको आहे माण्हू एहतियात कंदो आहे त जेको आहे असीं इन शइ खां बचूं पर जॾहिं पाक फ़ौज में जेको आहे इन्हनि जो पीउ जेको आहे वाना ऑपरेशन में जेको आहे उहो शहीद थियो पर तंहिंजे बावजूदि जेको आहे हिते उन जा पुटड़ा जेके आहिनि उन जा मासूम बचड़ा जेके आहिनि उन्हनि जो इहो चवणु आहे त जेको आहे असांजे वालिद जेको आहे मुल्क लाइ जान ॾिनी ऐं असीं बि जेको आहे चाहियूं था त जेको आहे मुल्क लाइ जान ॾियूं ऐं असांखे बि जेको आहे पाकिस्तान फ़ौज में जेको आहे उहो भर्ती कयो वञे कैमरामैन अली छॾण ऐं साथी रिपोर्टर फ़कीर मोहम्मद टावरी सां गॾु एजाज़ छॾण धरती टीवी न्यूज़ घोटकी के इंसान तारीख़ थींदा आहिनि जहिड़े तरीक़े सां हिन वक़्तु गुलज़ार अहमद जो पीउ आहे उहो हिन वक़्तु मूंसां गॾु वेठल आहे जंहिंजी पैदाश 1932 आहे जंहिं पाकिस्तान जॾहिं हिंदुस्तान जो हिसो हुयो ऐं हिंदुस्तान जो वक़्तु बि ॾिसी चुको आहे ऐं पाकिस्तान जो वक़्तु बि ॾिसी चुको आहे उन 1965 वारी जंग बि ॾिसी चुको आहे त 1971 वारी जंग बि ॾिसी चुको आहे उन शहीदनि खे शहीद थींदे बि ॾिसी चुको आहे हाणे अचो त उन हवाले सां असां पंहिंजे ॾाॾा खां मालूमात वठूं त उहे जंगनि जे बारे में आज़ादी जे बारे में हू छा था चवनि असां सिंध में सम्झो 80 सैकड़ो मुस्लमान हुआसीं उन ज़माने में ऐं जाम 20 सैकड़ो कुझु ॿिया बि सिख बि हुआ ऐं कुझु ॿियूं क़ौमूं बि ग़ैर मुस्लमान पोइ तॾहिं ॿिए मुस्लमाननि खे इन्हनि न पहुचण में वॾो हिकिड़ो दास्तान आहे जेको असां सम्झी करे पोइ असां पाकिस्तान जी हिमायत में लीग सां लॻासीं सम्झनि असांजो हीउ ॻोठु ऐं इहो मिसाल जो खोरो अयूब ख़ान खोरो उन जो पीउ हुयो लीग जो सिंध जो सदर हितां जो असां रईस ॻोठ जो वॾो इहो हिकु अखि ज़ाया थियल तॾहिं बि जिना साहिब जे सालगिरह में जॾहिं पहिरीं थी न गवर्नर जनरल जी ओॾो वारो माउंट बेटन वाइसरा उहा रेडियो ते ॾिनो उन में बि वियो पी साईं पगार रहमतुल्लाह अलैह जेको फ़ौज थी वियो उन्हनि वॾो भाड़ो वरितो सम्झ न उन मंझि इहे हिंदू दॿियल रहिया ऐं हिकदमि वॾा जेके सेठा हुआ उन्हनि अहिड़ो कमु कयो
जो सखर में कलकत्ता बैंक हुई पंहिंजो समूरो सोन वग़ैरह उन्हनि खे ॾेई कलकत्ते पहुचे उहो भॼी विया अच्छा मां उन वटि ॿियो दर्जो पढ़ंदो हुउसि अंग्रेजी हूं 6 सदी हुयो तव्हांजे इन जे करे उहो साल में पूरो अॻे असांखे मूंखे यानी असांजे जेका हुआ छोकिरा उन्हनि जो इम्तिहान वठी रिज़ल्ट ॾिनो मां पोइ वञी हिकदमि जेकी आज़ादी हुई जेकी 1965 वारी जंग हुई 1965 वारी जंग में छा तव्हां कहिड़े तरीक़े सां हिसो वरितो मां मूंखे इहा अर्ज़ु कयो मां असांखे स्टेशन ते भाड़ो वठिणो हो अच्छा स्टेशन ते होटकी स्टेशन ते छो त उन महल ज़ोर वॾनि शहरनि ते हो न इन जे करे असां जेको मां उन वटि स्कूल में आहियां मगर सरकारी तरह पोइ असांखे छुटी मिले त वञो पंहिंजो जेको ऑर्डर ॾेसी पुलिस जो ऑर्डर हो उन मूजिबि तव्हां विरासत थी तव्हां उते बंदोबस्तु ऐं 65 वारी लड़ाई जेका उन में असांजो घटि हो छाकाणि त हितां जा मुजाहिद हेॾो असांजे तालके जा वियल हुआ ॿार 71 वारी जंग 71 जे मां हे पुल जेका आहे पुराणे रोड जी इन ते सॼी राति 12 ॾींहं खणी अटकल बंदूक खणी ऐं 65 हे जेको छोकिरो आहे हिननि जो उस्ताद दिलदार अहमद उस्ताद हो उहो ॿिया हेॾो कराची वेठो आहे उस्ताद अच्छा तव्हां गुलज़ार अहमद खे तव्हां फ़ौज में छो मोकिलियो कहिड़ी ज़रूरत महसूस थी तव्हां हुनखे फ़ौज में मोकिलियो हा हुनजी जेको रिज़ल्ट शीट हुई न उहा हुई डी क्लास में हिते रुकत न पिया ॾियनि कंहिंखे बि इन जे करे इन जो वॾो जेको आहे हाणे ज़िंदा आहे हवालदार थी रही आहे पेंशन मिलेसि थी उहो मिलियो हूंदो उमेद सां मिलियो न ॾाढी सां सम्झा न उन बि चयो हाणे हिते नथो मिले ड्यूटी जो मौक़ो मोकिलियो शहीद थी करे उन जो लाश हिते पहुचायो वियो हो उन वक़्तु तव्हांजी कैफ़ियत छा हुई असांजी थोरो छोकिरो जेको मोहम्मद इब्राहिम ॻाल्हि कई माउ खे त उन टेलीफोन कयो पंहिंजी माउ खे हीअं थी वियो पोइ हिते बरसो बची वियो पोइ छोकिरे खे इहो टेलीफोन ॾिनी मुला खे ख़बर पई निसार अहमद खे उहो आहे मां बीमार हुउसि सख़्तु हुउसि पियो ऐं मूंखे चयो बाबा गुलज़ार अहमद शहीद थी वियो उहो शहीद थी आयो कीअं हुननि खे हेॾो मोकिले करे हुनखे छोकिरे इब्राहिम चयो त साईं जो नंढो ॿियो नंबर 300 नंबर जेको भाउ आहे उहो आहे पिशावर में फ़ौज में चए एड्रेस ॾिना उनजे मेजर खे चयो हिकदमि छॾियोसि हिनखे 1.5 महीनो सम्झो न उहे कमु थी वियो आहे उन बि ख़बर पइजी वेंदी आहे फ़ौज खे मगर हिकु कमु ॿुधाए पोइ उनखे चइनि त हिकदमि पहुचो सरकारी गाॾी ते इन में पहुतो आहे तव्हांखे फ़ख़ुरु महसूस थियो त तव्हांजो जेको पुटु आहे उहो शहादत जो जेको डोस उन पीतो उहो जेके पाकिस्तान जे दिफ़ा जे लाइ हा उहो आहे इहो बि अजीब ॻाल्हि ॿुधायां न त हिन में जेको अॻे 65 वारी में उलमान फतवा ॾिनी त पाकिस्तान ते जेको हमलो करे उन जा उहे दुश्मन आहिनि उन सां लड़ाई कनि जहाद आहे जेके शहीद थींदा उहे मरंदा शहीद थींदा छो इन जे करे जो सदर अयूब ख़ान खे 65 वारी में अयूब ख़ान खे इनकार कयो फ़ौजनि असां यानी ग़लति कमु करे करे ऐं हिकिड़ो कुते वांगुरु लफ़्ज़ ई आहिनि जेके मैदान ते बि आया आहिनि सम्झा न उन वक़्तु ऐं असांखे उलमा फतवा ॾियनि त जहाज़ आहे पोइ मूंखे छॾे ॾियो चीफा वीचार चयो त मां पंहिंजो कमु कंदुसि पोइ उलमा वेठा पंजाब जा सिंध जा सभिनी हिते ई कराची में इजलास थियो कोयटा थियो पिशावर थियो लाहौर थियो आलमन जी फतवा में शहीद आहे उन खां गॾु मूंखे का बि मौत जिथे विया जा जल फला यस्ताखिरून ताखिर सात वला यस्तक में ॿिया पुट छा कंदा आहिनि ॿ अञा फ़ौज में पिंडी में अच्छा फ़ौज में अञा हिकिड़ो रिटायर आहे हिकिड़ो शहीद थी वियो वॾो आहे
हाफिज कुरान क्यों रेंजर्स में मिलियल आहिनि हाँ रेंजर्स में मिलियल आहिनि फौज में न विया छो को उन्हनि जो पंजी मरवी नाज़रीन ही गुलज़ारा मन जो जेको पीउ आहे उन्हनि जी जेकी आहे जज़्बो ॾिसण वटां आहे जंहिंजो चवणु आहे त अञा मुंहिंजा ॿिया बि 2 पुट आहिनि जेके हिन वक़्तु आर्मी में आहिनि जॾहिं त पंहिंजे पुटनि खे बि आर्मी ऐं रेंजर्स में मां मोकिलण लाइ तयारु आहियां जेकॾहिं अहिड़ा ॿिया 1000 पुट हुजनि त उन्हनि खे बि मां फ़ौज में मोकिलण लाइ तयारु आहियां हाणे इहो ॾिसण वटां आहे असांजे सिंधियुनि जो जज़्बो त हू अवाम जे लाइ ही पाकिस्तान जे लाइ सिंध धरती जे लाइ केतिरी न क़ुर्बानी ॾियण लाइ तयारु आहिनि नाज़रीन पाकिस्तान की आज़ादी का पहिरियां या पाकिस्तान की आज़ादी का बाद हमेशा पाकिस्तानी कुर्बानियों जो सिलसिलो जारी रखियो आहे 1965 वारी जंग हुजे या 1971 वारी जंग हुजे पाकिस्तानी जवानन फौजी जवानन हमेशा कुर्बानी ॾिनियूं आहिनि ठीक इन तरीक़े से घोटकी ज़िले के मुख्तलिफ़ इलाक़नि जा जवान भी मुख्तलिफ़ हंधनि ते शहीद थी चुका आहिनि जहिड़े तरीक़े से असां ॻोठ सोबदार खुआवड़ का बाद में हाणे आऊं हिन वक्त धिंगाणो सगण में मौजूद आहियां जिते एक फौजी जवान शहीद थियो हो ऐं हिन वक्त मूंसां गॾु उनजो वालिद उनजा भाइर ऐं उनजा सौट भी मौजूद आहिनि अचो त उन हवाले से उन्हनि खां मालूमात वठूं त उहो कॾहिं शहीद थियो किथे शहीद थियो ऐं उनजी शहादत बाद उन्हनि खे कीअं महसूस थियो चाचा तव्हां इहो ॿुधायो त जेको तव्हांजो पुटु शहीद थियो उनकी शहादत के तव्हां कीअं महसूस कियो पंहिंजे पाकिस्तान जी सर धरती ते पंहिंजी जान कुर्बान कई आहे सर शहीद थियो मर्दान में शहर में दुख तकलीफ़ ज़रूर आहे बचो थी बाक़ी आहे फ़खुर आहे मूंखे त पंहिंजी जान कुर्बान कयनि सिर्फ़ु धरती जे करे कुर्बान थी वई पुट मूंखे 3 आहे वॾो उहो ॿियो हे आहे नंढो टियों सऊदी आहे विचो तव्हांजो छा सम्झो था जेके तव्हांजा ॿिया पुट आहिनि उन्हनि खे आर्मी में फौज में पाकिस्तान जे दिफ़ा जे लाइ मोकिलणु चाहियां थो बिल्कुलु चाहियां थो हाणे उनजा जेके शहीद जा मासूम ॿार आहिनि उहे ॿ न्याणियूं हाँ ॿिया न्याणियूं तालीम 5 पास कराई तमामु अॻिना मूंखे ताक़त न हुई त अॻिना पढ़ाया न ग़रीबत जे करे हा तव्हां इहो ॿुधायो त हिन वक़्तु जेको आहे तव्हांजा ॿिया पुटड़ा बि आहिनि छा उहे तालीम पढ़ाइनि न सही तालीम कोन था पढ़ाइनि हाणे छा जे करे छा वजह आहे जंहिंजे करे उहे तालीम नथा पढ़ाइनि परियां हिकिड़ो पढ़ियल आहे उहो सऊदी हलियो आहे हे कोन पढ़ी सघियो गवर्नमेंट के तरफा तव्हांखे फौजी जहिड़े तरीक़े से शहीद थियो का उन हवाले सां का तव्हांजी सपोर्ट वग़ैरह उन्हनि का कई हिन महिल त कोन पेंशन वग़ैरह का ॻाल्हि कोन कई अथनि न को मुंहिंजो छोकिरो को ॿियो खयो अथनि कुझु ई न मिली आहे हाँ उहो जेके 2 रुपया ॾेई आहे पहली सट वरी 1.5 लख पोइ ॾिनो हाणे चओ अथनि तोखे ज़मीन जो प्लाट ॾींदासीं उहे कागज़ घुराया नी उन्हनि अञा मूंखे मिलियो न आहे हिन महिल नाज़रीन घोटकी ज़िले जे मुख़्तलिफ़ शहरनि में मुख़्तलिफ़ ॻोठनि में जेके फ़ौजी जवान शहीद थिया उन हवाले सां आदलपुर जा इलाइक़ा भी खोड़सार आहिनि जिते फ़ौजी जवान शहीद थिया आहिनि उन हवाले सां आदलपुर धरती टीवी जो रिपोर्टर नज़ीर अहमद लांगा भी मौजूद आहे अचो त उन हवाले सां उन खां बि पुछा कयूं त हुतां जा जेके फ़ौजी जवान आहिनि उनजा वारिस उहे कीअं पिया महसूस कनि उनकी जी शहादत उन्हनि खे कीअं लॻी जेके शहीद थिया आहिनि असां उनजे वालिदैन सां मिलिया आहियूं उन्हनि जे वारसनि सां मिलिया आहियूं उहे तमामु एक दुख में हुया पर उहे ख़ुशी महसूस कनि पिया त असांजा जेके फौजी शहीद थिया आहिनि पाकिस्तान जे लाइ पंहिंजे मुल्क जे लाइ उहे सिर ॾिनो अथनि जान ॾिनी अथनि सलाम अहिड़नि पीरनि खे सलाम अहिड़नि भाइरुनि खे सलाम अहिड़नि वॾनि खे जिन्हनि उन्हनि जी शहादत हमेशह जे शहादत जो जेको जाम आहे उहो ख़ुशीअ सां उन्हनि पीतो आहे उन्हनि जो जज़्बो ॾिसण आहे जिन जो चवणु आहे त जेके असांजो ही जवान शहीद थियो आहे असांखे फ़खुर आहे अहिड़ा जेकॾहिं ॿिया हुजनि असां उहे बि शहीद करण लाइ तयारु आहियूं इन मां साबित थिए थो त असांजा सिंधी असांजा पाकिस्तानी पंहिंजी धरतीअ जे लाइ पंहिंजे मुल्क लाइ केतिरी न कुर्बानी ॾियण लाइ तयारु आहिनि कैमरामैन अली छिजण ऐं साथी रिपोर्टर नज़ीर अहमद लांगा सां गॾु फ़कीर मोहम्मद टावरी धरती न्यूज़ घोटकी।